रहा है। देखो, गीता के तीन श्लोक कोई पढ़ लेता ना, तो महाराज कभी दुखी होता ही नहीं। जो हुआ, अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने जो आप कल्पना नहीं कर सकते हो। हजारों बातें अंदर डाली मैंने वीडियो के माध्यम से, ताकि आप तक पहुंचे, आप उसका आनंद लो। कोई माइनस पॉइंट है तो उसको पढ़ाई के लिए, धंधे के लिए, घर की परेशानियों के लिए, मतलब बहुत सारी, जिसकी सगाई नहीं हो रही, संबंध नहीं हो रहे, क्या कारण है, क्या नहीं है, हाइट नहीं बढ़ रही, उसके लिए मैंने बताया, पढ़ाई नहीं आ रही, उसके लिए बताया, जॉब नहीं लग रहा है, उसके लिए मैंने बताया, बहुत सारी चीज़ें बताई है। तो चैनल से जुड़े रहिए। थोड़ा जोर से बोलो ना, बोलो राधे राधे, जय श्री कृष्णा। आपको हंसना आता है क्या? आवे? बोलो स्माइल प्लीज। गई भैंस पाणी में। जिने हंसणो ही नी आवे, बिनु दुखी जीव दुनिया में कोई हो नी सके। कई लोग मने के, महाराज मारो हाथ देखो, मारे ग्राहकी नी आवे। थारो मुंडो हावळ कर दे, ग्राहक घणी आई। दुकान में तो बैठो फुटबॉल ज्यूं मुंडो करन। ग्राहकी देखे रो, ओ तो छिटकियोड़ो, दूजो की कोनी। अरे इतने मीठे बोलो ग्राहक से, इतने मीठे बोलो, इतने अच्छे बोलो कि ग्राहक 10 दुकान छोड़ के आपकी दुकान पे आ जाए। ये बात का ध्यान रखें। किने तो धंधो करणी ही नी आवे महाराज। कांटा कटी गुस्सो करियोड़ो, बट बिल बणावे जणे गुस्सो उतारे। ऐसे मत करो भाई। इस दुनिया में सबसे बड़ा आज की तारीख में जो भगवान है वो हमारे ग्राहक देवता है। समझ में आ रहा है कि नहीं आ रहा है? आप 5 करोड़ री दुकान डाल दो और ग्राहक नी रहे तो वटे यूं थोड़ी पूछे, भैरू जी आया कईं, महादेव जी आया कईं, वे फलाणा आया कईं? नहीं, ऐसे नहीं पूछते। हम पूछते ग्राहक आया कईं। भैरू जी महाराज की कृपा होगी, महादेव जी की कृपा होगी, तो हमारे ग्राहक बहुत आएंगे। पण आएंगे कब, इनकी कृपा कब होगी? जब ग्राहक में भगवान को देखोगे तो। एक बात का ध्यान रखें, ग्राहक के साथ में कभी भी धोखा मत कीजिए। दगा किसी का सगा नहीं है। कोई सेठ जी थे तो किसान से मावा लेते थे, कच्चा मावा। वो किसान लाता था और किसान को पूछते, भाई कितने किलो है? तो वो किसान पूछता, भाई, बोलता, भाई 5 किलो है। तो सेठ जी उसको 5 किलो के पैसे दे देते। एक दिन सेठ जी रे मन में विचार आयो कि 12-15 साल हो गया, इण आदमी रो आपां विश्वास करां, आपां कदी मावा ने तोलियो ही कोनी, वजन इसका किया नहीं, आज थोड़ा वजन कर लेते। तो जैसे ही पहले वाले को तोला तो 900 ग्राम, दूसरे को तोला तो 900 ग्राम, तीसरे को तोला तो 900 ग्राम, चौथा वाला भी 900 ग्राम, पांचवा वाला भी 900 ग्राम। उसने बोला, ये तो हर रोज आधा किलो का चूना लगाता है, 12-15 वर्ष हो गए और मैंने इसका विश्वास किया, इसने मेरे साथ में धोखा कर लिया। अब उस सेठ को इतना गुस्सा आया उस किसान पे कि तुझे छोड़ूंगा नहीं, 12 साल का वसूल करके रहूंगा मैं। अब जैसे ही आया, बोला, लो सेठ जी मावा। कि मावा तो दे रहा है, बहुत बढ़िया बात है, पर कितने किलो है? कि सेठ जी 5 किलो है। कि देख, तेरे सामने वजन करता हूं, इतना बड़ा धोखेबाज कितना भोला बन के आता है। देख, ये भी 900 ग्राम का, ये भी 900 ग्राम का, ये भी 900 ग्राम का, पांचों को वजन किया तो 900-900 ग्राम के। सेठ ने बोला, तुझे भगवान कभी माफ नहीं करेंगे। सो किसान बोला, मेरी गलती क्या है? कि तेरी गलती यह है कि किलो बोल के 900 ग्राम देता है और किलो का पैसा ले जाता है। कि सेठ जी, इसमें मेरी कोई गलती नहीं है। तो फिर मेरी गलती क्या? तो किसान ने बोला, हाँ। कि कैसे? कि मेरे पास वजन करने का बाट तो है नहीं, मेरे पास वजन करने का बाट नहीं है। मैं यहां से 1 किलो शक्कर ले जाता हूं, उसी को 1 किलो मानता हूं, उसकी बराबर तोल देता हूं। सेठ ने कान पकड़ा कि बेटो घोटालो तो अठे ईज करियो, इने आपां किलो देवो हीज कठे, इने 900 ग्राम हीज तो देवो। जैसी करणी वैसी भरणी। सेठ ने तुरंत पैर पकड़ लिए, भाई तेरी कोई गलती नहीं है, थने बाट हीज 900 ग्राम रो मैं हीज पकड़ायो। अन वो उणो किलो रो बाट बणाई दियो, भाई हेठ जी किलो शक्कर दी है, विश्वास तो बीने है तो, और शक्कर दी उणी बराबर। वो कियो रे चूनो मैं को लगायो ने चूनो थे लगायो मारे, है ना? 12 वर्ष हो गए, तुम मुझे 900 ग्राम शक्कर देते हो और तुम मेरे से इतना ले लेते हो। तो कहते हैं दगा किसी का सगा नहीं है, अगर आप करके देखो। एक ध्यान रखना महापुरुषों, सब कुछ खो लेना, अपने भाई को कभी मत खोना। ये जिंदगी में ध्यान रखना, कड़वा सत्य है। कोई सेठ जी, भाई आवाज मत करो, तो आवाज आ रही है। तो कोई सेठ जी और कोई संत महात्मा एक ट्रेन में बैठे जा रहे, तो गुरुजी ने बोला कि सेठ जी कहाँ जा रहे हो? कि मैं जा रहा हूँ दिल्ली। सेठ जी से वार्तालाप हुई, सेठ जी बड़े ज्ञानी आदमी निकले। तो सेठ जी को पूछा कि सेठ जी, आप कुछ भगवान का भजन अजन करते हो? कि हाँ, मैं तो हमेशा भगवान की पूजा करता हूँ, आरती करता हूँ, और 54 साल में मैंने 54 बार रामायण पढ़ ली। तो बोला, धन्यवाद है, आपके दर्शन करके मैं भी धन्य हो गया। तो सेठ जी कहाँ जा रहे हो? कि गुरुजी, मैं जा रहा हूँ दिल्ली। कि क्यों? कि मेरे भाई और मेरे बीच में एक प्लॉट लिया हुआ जयपुर में, जो 100 बाई 100 का है, 50 फुट उसको आता है, 50 फुट मेरे को आता है, पर मेरी गैर हाजिरी में मेरे भाई ने वहाँ पे काम चालू कर दिया और मैं बम्बई रहता हूँ, वो मेरा भाई जयपुर में रहता है, उसने 3 फुट जगह ज्यादा ले ली। सुनना इस बात को ध्यान से, कितनी फुट? मतलब नक्शा नहीं बैठ रहा था तो 3 फुट जगह ज्यादा ले ली, मतलब 50 फुट की जगह 53 फुट ले ली। और वो बात मुझे पता चल गई, मैंने स्टे ऑर्डर लगवा दिया, काम रोकवा दिया। 5 वर्ष हो गए उसके काम को मैं होने नहीं दे रहा हूं। अब मैं जा रहा हूं दिल्ली, ऐसा केस करूंगा उसके ऊपर कि उसको जेल में डलवाऊंगा, तब तक मुझे शांति मिलेगी, नहीं तो शांति नहीं मिलेगी। जणे गुरुदेव कियो रामायण बराबर पढ़ी कि नहीं पढ़ी? कि जोरदार पढ़ी। जणे बेटी रे बाप, राम और भरत रो कथन पढ़ियो कि नहीं पढ़ियो? जिण टेम राम जी वनवास जावे और भरत जी ने ठा पड़े, भरत जी तो केवे के राम राज्य करेला, राम जी केवे मारो भरत राज्य करेला। दोनों भाइयों रे बीच में देवण री लड़ाई है, लेवण वास्ते लड़ाई नहीं है। ए बेटी रे बाप, तू 54 बार रामायण पढ़ी ने वीनी धूल उड़ाई रे। रामायण पढ़न तू तो भाई माथे ही केस कर दियो 3 फुट रे वास्ते, तो तू रामायण क्यों पढ़ी? कहने का मतलब यह है कि महापुरुषों ध्यान रखना, निहाल हो जाओ तो आधा बीघा में ही हो जाओ, नहीं तो 100 बीघा में ही बच्चा ही भूखा मरेला। इणे वास्ते भाई कने रेवेला तो कदी इच्छा मत करजो कि मारे कम पड़े, कदी कम पड़े ही कोनी महाराज। अने बत्तो किने हुओ कोनी। आज दिन तक भगवान ने कोई नारियल चढ़ायो कि कोई प्रसादी बोली कि बापजी महादेव जी तारे 1.25 मणी री प्रसादी कर दूं, मारे ग्राहक घणा आवे, थोड़ा कम कर दे रे बापजी। बात करणो री टाइम कोनी, कठे मेहमान में जावणो टाइम कोनी, मारे कने आदमी कोनी, ये ग्राहक कम कर दे, मारे दूजू की नी चीजे। कोई करो, कोई भगवान ने प्रार्थना करो, अरे 2 रुपये री अगरबत्ती करो ने भगवान ने कोई के वो 2 लाख रो चेक अटक्योड़ो, वो दिराई दीजे, मैं पाछो आऊं ज कोनी थारे द्वारे। भगवान के बेटो डेढ़ होशियार, चेक मारे कनू पास करावे, अगरबत्ती करी 2 रुपये री, और पाछो आवी ज कोनी, मैं तने छोड़ण आलो नहीं हूँ।